संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। श्री राम जय राम जय जय राम। समय कम है, इसलिए महाराज जी के लिए दो शब्द कहूंगा, माता जी के लिए। कि अक्खां तैनूं वेखिया ते, एह् अक्खां तैनूं वेखिया ते, एह् अक्खां तैनूं वेखिया ते हो गईयां तेरियां, अक्खां तैनूं वेखिया ते हो गईयां तेरियां। तोड़ दे, तोड़ दे, तोड़ दे, तोड़ दे। कि अक्खां तैनूं वेखिया ते हो गईयां तेरियां, अक्खां तैनूं वेखिया ते हो गईयां। एह् मेरियां ते साहां हुण रहियां नहीं ओ मेरियां, मेरियां ते साहां हुण रहियां नहीं ओ। एक बार आप सब गाओ, एक बार हम गाएंगे, इसलिए मिलके। रुक जाओ। मेरियां ते साहां हुण रहियां नहीं ओ मेरियां, मेरियां ते साहां हुण रहियां नहीं ओ। एह् मेरी जिंद जान तेरी, मेरी जिंद जान तेरी, जागीर मोहना, मेरी जिंद जान तेरी, जागीर मोहना, मेरी जिंद जान तेरी। है मेरी जिंद जान तेरी, जागीर मोहना, मेरी जिंद जान तेरी, जागीर मोहना। तेरी पंजली ते लगी होई, एह् पंजली ते लगी होई, एह् हीर मोहना, पर अंजली बदल तकदीर मोहना। पर अंजली बदल तकदीर मोहना, पर अंजली बदल तकदीर मोहना। सुनिएगा। कि गाइयां बच्छियां दा चाक नहीं। चाक माने चरवाल, चाक माने चरवाल, जेह्ड़ा गाइयां चारै। तो भगवान को क्या कहना है? कि गाइयां बच्छियां दा चाक नहीं तूं। थोड़ी, थोड़ी, पहले तो समझ। गाइयां बच्छियां दा चाऽ नेईं तूं, एह् जग तेरा चाऽ केह्। बच्छियां दा चाऽ नेईं तूं, एह् जग तेरा, एह् जग तेरा चाऽ केह्, जग तेरा चाऽ केह्। कि गाइयां बच्छियां दा चाऽ नेईं तूं, एह् जग तेरा चाऽ केह्। गाइयां बच्छियां दा चाऽ नेईं तूं, एह् जग तेरा चाऽ केह्, एह् दुनिया दा रूप तेरे, एह् सारा दुनिया दा रूप तेरे कदमां दी खाक ऐ। एह् दुनिया दा रूप तेरे जोड़ियां दी खाक ऐ। इसलिए हे महाराज जी, तेरे जोड़ियां च होवेगी अखीर मोहिना, तेरे जोड़ियां च होवेगी अखीर मोहिना। तेरी वंजली ते लग्गी होई एह् रूह, एह् आत्मा, तेरी वंजली ते लग्गी होई एह् हीर मोहिना। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। समय कम है, इसलिए मुझे बड़ा प्यारा ये शब्द लगता था, मन में आ गया, मैंने गा दिया। भजन तो लंबा है पर समय नहीं है। शब्द ने कि तेरे जोड़ियां च होवेगी अखीर मोहिना। बंधुओं, सबसे पहले सबको प्रणाम, आप सबको भी मेरा प्रणाम। मंचस्थ सभी अच्छे अच्छे विद्वानों को मेरा प्रणाम। और बंधुओं, बहुत बहुत बधाई हमारे शास्त्री जी को। और बड़ा शैल मैं अंदर दर्शन किया भगवान का, बड़ी सुंदर यज्ञशाला, भगवान श्री राधा कृष्ण, भगवान भोलेनाथ परिवार सहित बैठे हैं, भगवान श्री सीताराम जी और भगवती जगदम्बा माँ वैष्णवी, श्री हनुमंत लाल विराजमान हैं अंदर। पूरी पूरी पंचायतन बैठी है। बड़ा सुंदर मंदिर दर्शन किया भगवान का। और इन्नी गै प्रार्थना करां, बंदा जो ओह्दा अंश ऐ, जिन्ने चिर वापस ओह्दे च जाई नेईं मिलै, इन्ने चिर ओह् सुखी नेईं होई सकदा। इक बंदा गै नेईं, जिन्नियां चीजां न, थोड़ा रिपीट घटाओ। ये आवाज नहीं जा रही, तार शार करो थोड़ी, है ना? ये बंद करो, बाकी माइक बंद करना पड़ेगा। मेरे दादा जी ने इक बारी मिगी आखेआ, "बच्चू, अग्ग बालने आं ते ओह्दा भड़ांबा उप्परा गी उठदा ते पानी डुल्ली गेआ, ओह् निं उप्परा गी उठदा, ओह् इ'यां जिद्धरा गी ढलान होऐ, त्रिड़दा जंदा, दौड़दा जंदा उप्परा गी। इसका क्या कारण?" मैं बड़ा निक्का हा और दादा जी दी गल्लें दा कदें जवाब आंदा बी होऐ ते तां बी अस चुप गै रौंह्दे। क्यों कि उ'नें अपने स्हाब कन्नै जिसलै जवाब देना, ओह्दे बिच बड़ी शिक्षा होंदी। इसलेई बजुर्गें लागै जरूर बैठा करो भाई, मैं बेनती करियै जां, अपने बजुर्गें दे लागै जे बैठगे ओ ना, बड़ा कुछ सिक्खने गी मिलदा। ओह् स्कूलें दा नेईं लभदा सिक्खने गी। इक होंदा गुढ़े दा, इक होंदा पढ़े दा। एह् बजुर्ग बड़े गुढ़े दे होंदे। अज्ज लोक पोतरू नेईं बठांदे अपने दादें कोल, बठा करो, उ'नेंगी पता लग्गग छोटे बच्चें गी कि इ'नें अपनियां उमरां ऐवें नेईं गाली दियां, ओह्दे कन्नै कोई तजर्बा ऐ। बंधुओ, मिगी पता भी नहीं हा दादा जी ने जो पुच्छेआ, एह्दा केह् मतलब ऐ। मैं जी, दादा जी, मिगी नहीं पता। पिता जी आखदे हे अस दादा गी। उ'नें आखेआ, बच्चू, पानी डुल्लै, ओह् रुढ़दा जंदा, ओह् इन्नी देर तक दौड़दा जिन्नी देर तक कुसा जलाशय च मिली नहीं जा। गंगा, ओह् गंगोत्री दा निकली, गंगोत्री कोला भी ऊपर गौमुख है, वहां से निकली गंगा जी। और गंगा जी दौड़ती हुई, पहाड़ों को चीरती, कलकल नाद करती हुई हरिद्वार, ऋषिकेश, हरिद्वार पहुंच करके फिर और आगे यात्रा करती करती कलकत्ता, कलकत्ता से फिर आगे गंगा महासागर में मिल गई। जब तक महासागर में नहीं मिली, तब तक उसकी दौड़ लगी हुई। जैसे वो सागर में मिल गई, वैसे ही बंधुओ, उसकी दौड़ समाप्त। इ'यां गै प्रत्येक जीव जी सर, जी सर। जित्थों पैदा होए दा ऐ, उसी ओह्दी खिच्च रौंह्दी गै रौंह्दी। ठीक है, ठीक है सर, ठीक है। एह् स्वाभाविक ऐ। मेरियां मावां भामें बजुर्ग होई जाङन, गुस्सा नहीं करेओ, प्योकियें दा चाऽ नहीं जंदा, एह् रौंह्दा गै रौंह्दा ऐ। एह् कोई दोश नहीं, एह् कोई अवगुण नहीं, एह् सच्चाई ऐ। जित्थों दा जम्पल ऐ, ओह्दी खिच्च रौह्नी गै रौह्नी। मैं जी पिता जी, दादा जी गी पुच्छेआ, अग्ग कैह्ली उप्परै गी उठदी? लगे आखन, अग्ग उस सूरज गी दिखदी कि एह् अग्नि दा गोला ऐ, कुतै मेरा मूल एह् नहीं होऐ, मैं अपने मूल कन्नै मिली जां। फिर उ'नें बाद च आखेआ, बच्चू, मैं आखना एह् चाह्न्ना कि अग्नि, जल, वायु, एह् सब जड़ तत्व हैं, एह् जड़ न। इ'नें जड़ तत्वें गी भी पता है कि असें अपने मूल कन्नै मिलना है। अस चेतन।